जय श्री कृष्णा, राधे राधे। सूरज नारायण भगवान हा, राणा देव हा, तो सूरज नारायण भगवान एक हीरो पूरी नगरी ने देता, एक हीरो दोई हाऊ वहू ने देता। तो पूरी नगरी तो वेची हाटीन लाती न खाती पीती मौज करती। ई दो हाऊ वहू फोड़ीन दाल करती, तो एक हाऊ खाती, एक वहू खाती, ने असी कांजर मकता जू रहती ही। जदी झट है ज वा सूरज नारायण राणा देव के है कि मूं जाऊं पाणी लियाऊं। वा पाणी रो बेवड़ो लेन पाणी लेवा जाई रहा है। दो दो लकोलिया पेरवा है, फाटा टूटा कपड़ा पेरवा है, कूड़ा पे पाणी लेवा गया है। जदी गांव री लुगाई के, ओहो छेटी रो, छेटी रो, माने पाणी अबड़ाई दोगा, कोई कांजर मकता पाणी लेवा वाते आई है। जदी झट वे तो रोता गया न राणा देव घरे आया है के ओहो, के हाउजी, हाउजी, मने तो है ज गांव री लुगाया यूं के है के ओहो, थां जावो है सूरज नारायण भगवान पा, पूरो गांव तो ठाट पाटू रेवे न मां हाऊ वहू जे दोई वका करा न अस्या कांजर मकता जू रेवा हां। जदी झट सूरज नारायण भगवान तो सभा में बैठा थका है। मां जद ज्यूं ही गया सूरज नारायण भगवान उठा वेन हामे आया है। आया है जदी के ओहो मां, कई बात वेगी, आज थाने अठे आणो पड़्यो? के वेणा न करणा कई है, पूरी नगरी ठाट पाटू रे न मां हाऊ वहू दोई वका करा, अस्या कांजर मकता जू मनक, सब दुनिया माने हंसी करे। के ओहो मां, एक पूरी दुनिया ने हीरो दो ने एक हीरो थाने हाऊ वहू ने दो, थां है कई करो वने? के कई करा, फोड़ीन दाल करा, एक हाऊ खा ने एक वहू खा। ओ मां, थां तो असी करजो, यो हीरो ले जावो और थां कणी सेठ रे अठे ले जाइन रखजो और सामान लाजो, जो खावा पीवा रो सब ठाट पाटू लाजो न ठाट पाटू खाजो पीजो न रीजो और एक ब्राह्मण रोज जिमाजो। के हैं? जदी के हाँ, अतरो वे जाए। जदी झट हीरो लेन आया है, आया है, जदी वहू पूछे के हाउजी, कई बतायो थाने उपाय? जदी के उपाय कई, हीरो लेन आई हूँ। के बाळवा, फेर हीरो क्यों लाया? फेर पेलू तो अस्या वका करी रा न फेर हीरो लेन आया। के नी, अबर के तो उपाय बतायो। के कई बतायो? के सेठ रे अठे ले जाइन मेलणो और खूब सामान लाणो न खाणो पीणो मौज करणो। के वा ठीक है, एक ब्राह्मण रोज जिमाणो। वा जदी यूं करेन वे तो हीरो लेन सेठ रे अठे रख्यो है न सब सामान लाई है न दोई हाऊ वहू ठाट वाटू रे है न खा पी न मौज करे है। जदी है ज वे सूरज नारायण भगवान ब्राह्मण रो रूप करीन आया के अलख निरंजन करीन ऊबा रही गया है कि भाई देखो ले ब्राह्मण ही कटे हेरवा जावा, यो आई गयो अने जिमाई दां आपां। जदी के हाँ, जदी है के भाई है थाने गांव में घूमणो वे तो घूमी आओ, भोजन पाणी माने अठे करजो। जदी के मूं तो पूरी नगरी में घूमी आयो और थाणो ही घर बाकी रियो है जो थाने अठे भोजन करूं। जदी के झट वा भोजन परूस्यो है, परूस्यो है तो के नी, मैं सूरज नारायण भगवान री थाली में भोजन वे तो ही जीमूं, बाकी नी जीमूं। जदी के हो सूरज नारायण भगवान ने तणा ब्राह्मण ने कतर जिमावा, के नीतर ठोकर दो, दोई हाऊ वहू बळी खळीन खाक वेई जो हो। जदी झट वा हाउजी के न वहूजी करे है, जद सूरज नारायण भगवान री थाली सजाई है और भोजन परूस्यो है, परूस्यो है। जदी झट है ज वी तो के राणा देव, एक नवालो ले तो मैं लेऊं, नीतर नी लेऊं। के हो साधु भेळी के हाउजी, मैं कतर जीमूं? के नीतर ठोकर दूं, दोई हाऊ वहू बळी खळीन खाक वेजो। जदी झट है हाउजी के न वहूजी करे, जदी झट के ओहो, थां एक कवो तोड़ीन एक लेई लो न वा है ज, वा वणे तो राणा देव एक टुकड़ो तोड़ीन ले लीधो है न खाई लीधो है। जदी सूरज नारायण भगवान जीम्या है, जीम्या है के वा अब पधारो, के जा कटे राणा देव री सेज पे पोड़ूं हूँ। के ओहो बाई, साधु ने तो अठे कटी पोड़ावा? के हाँ, पोड़ूं हूँ। जदी सूरज नारायण भगवान सेज, जदी सेज वसाई है के नी, सूरज नारायण भगवान री सेज पे पोड़ूं। वा सूरज नारायण भगवान री सेज सजाई है और वटे ज्यूं ही पोड़े है के पोड़ूं, एकलो नी पोड़ूं, राणा देव पोड़े तो पोड़ूं। के ओहो है ज मारे वहू ने तो मूं कतर पोड़ाऊं अंडे लारे? के नी, राणा देव पोड़े तो ही पोड़ूं, नीतर ठोकर दूं, दोई हाऊ वहू बळी खळीन खाक वेजो। जदी झट हाउजी के न वहूजी करे के थां असी करजो, एक पाखती हुई जाजो, फरीन अठी साधु रे आड़ी फरो ही मती। मैं वटे कमाड़ रे बारने खड़ी रहूं, ज्यूं सूरज नारायण भगवान आइन लाकड़ी खटकाऊं, थां खड़ा उठा वेई जाजो। जदी झट है राणा देव तो हुता है, हुता है, 6 महीना री रात कर दीधी है। तो राणा देव री तो पाखती बळे उठी है। जदी झट ज्यूं ही सूरज नारायण भगवान करण दीधी है, डोकरी तो अठी वठी फरे है। जदी झट है सूरज नारायण भगवान प्रगट विया है, क्यो है कि ए माँ, दोई हाऊ वहू कतरी भोळी हो, भेळी खवाई दीधो न हुवाई दीधी न सब कर दीधो। ए सूरज नारायण भगवान, माने हाऊ वहू ने छलिया, माने अस्या जस्या टूटिया वस्या सबने टूटजो न केता हुंकारो भरता न हे सूर्य नारायण भगवान।